सो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल दिस इज वाई स्लीप। तो फ्रेंड्स आज वीडियो रे आपन सिखेबी जदि आपन गोटे इंस्टाग्राम यूजर किंबा इंस्टाग्राम रे रील्स अपलोड करूचंती किंबा गोटे इंस्टाग्राम रील्स बनाउचंती आपन ताहाले रील्स अपलोड कला परे आपनकर जदि ऑडियो रे किछि प्रॉब्लम होचे एग्जांपल जदि आपन कोन छोडे रील्स को देखिले और से रील्स आपन को भल लागिला सेइथरे आपन को वीडियो बनाय पई इच्छा हला आपन वीडियो बनाइले जेतळे आपन वीडियो बनाइले देन तापर आपन जेतळे वीडियोटा सुनिबे सेतळे आपनकर ऑडियोटा वीडियो रो रिमूव हे जायथिबो ऑडियोटा टोटल भी नथिबो नचे जदि भी ऑडियो नथिबो कैमेरा साउंडटा थिबो अर्थात आपन को फोन रो ए जो स्पीकर अछि फोन स्पीकर जेमति सुना जाय से भले आपन को जदि सुबिबो आ मेन स्पीकर जदि आपन को सुबिबोनी ताहाले आपन कोन करिवे से ऑडियोटा को केमिति फाइंड आउट करिवे और कौन कले से जो रील्स रो साउंड प्रॉब्लम को सॉर्ट आउट करि परिवे काहे ना प्राय जन जानि पार नाहंती प्राय जन मेसेज करछन भाई इंस्टाग्राम रे ऑडियो रिमूव हे आउछ कोन पई इंस्टाग्राम रो कोन पई ऑडियोटा देखंतु फर्स्ट कथला समानार जेतु लाइसेंस अछि कॉपीराइट क्लेम वाला गुडा से जो म्यूजिक गुडा से गुडा को आपण डाउनलोड करि परिवे नाही तेनु करी से गुडा रिमूव हे आउछ ऑटोमेटिकली जदि आपण ओन कंटेंट बने कि ओटे बनेथिबे ना ताहाले आपण डाउनलोड करि परिवे नचे जदि आपण कहारा राइट्स थिबा गीत गुडा जदि आपण डाउनलोड करै पय चाहेबे ताहाले करि परिबेनी। तो एई जो साउंड प्रॉब्लम को आपण माने केमिति सॉर्ट आउट करिवे ताहा आजर वीडियो रे आपण सिखेबी। जदि वीडियो टी भल लागिबो वीडियो को लाइक करबा सहित चैनल को सब्सक्राइब कर देबे एई भला इंस्टाग्राम रो टिप्स एंड ट्रिक्स जाने पय ओडिया रे ऑल ओवर ओडिसा रे सबटु यूनिक स्टाइल रे ठीक अछि। तो डेरी करबानी बढ़ते हैं वीडियो की तरफ लेट्स इंस्टाग्राम को आसिली मु कोन छोडे मोर ड्राफ्ट वीडियो को जिबी आ देखिबी मु ड्राफ्ट वीडियो को आसिली ए वीडियोटा मन कर जिबा देखो एटी फास्ट कथा ला ऑडियोटा ही नाही ऑडियो ही टोटल भी नाही तो आमे केमिति जानिबा आमे तो गीत रे बनै थिले एटा मु गीत रे ही बनै थिली बट एठी टोटल भी ऑडियो ही नाही तो ए ऑडियोटा को आमे केमिति जानिबा तो एठी जो म्यूजिक चिन्हटा अछि ताको टच करिवे टच कला परे कंट्रोल को जिवे कैमराटा को बढ़ाई देबे कैमरा ऑडियो ओके। तो ये जो साउंडटा ए साउंडटा को मुझे कमे देली एथि पाई ना जदि एटा मु साउंड दे देबी ना तो कॉपीराइट क्लेम पळे आसीबो सो सेति पाई मु एटा मु कमे देली बट आपण बुझी पारले ओके बुझी पारले। तो एटा होची से साउंडटा बट ए साउंडटा एते क्लैरिटी नाही मान टोटल भी क्लियर भी नाही एक रे द्वितीय रे ए साउंडटा जदि मु ए साउंड थाई जदि मु अपलोड कर दे इंस्टाग्राम ना ताल टोटल भी वीडियोटा भल लागिबोनी पूरा फालतू लागिबो मेहनत पूरा बेकार जीवो। तो आपण कोन करिवे फास्ट आपण को कोन करिया पे पड़िबो जो रील्स रे आपण वीडियो बनाय पे चाहूतिबे धरि नियंतु मु साउंड कमे दोछि ठीके असली एटा ओटे रील्स टा ओके मन कर ए रील्स रे मु वीडियो बनाय पे चाहेबी तो प्रथमे आपनकर काम हैला ए रील्स टा को आपण सेव कर देबे टच करिवे सिंपली ऊपर जो सेव अछि ताको टच करी सेव कर देबे रील टा को सेव हो गला देन बैक कर देबे तापर आपण ए रील रे वीडियो बनाइबे देन आपण कोन करिवे ए जो यूज ऑडियो दैछि ताको सिंपली टच करिवे ताको टच कला परे ताको टच करिवे आ वीडियो बनाइबा स्टार्ट कर देबे जेतला आपण वीडियो बनाइबे वीडियो बनेला बेले वीडियोटा बने देले मन कर वीडियोटा बनाउ छला एटा मन कर वीडियोटा आ मु बना देली हेला नेक्स्ट ऊपर टच कली एठी ऑडियो को जिबे ऑडियो को जाई कि कंट्रोल को जिबे कंट्रोल रे ए कैमरा ऑडियोटा को भूल सुधा ऑन करिवे नाही मन रहला कैमरा ऑडियोटा को 0% कर देबे ओरिजिनल ऑडियोटा को फुल कर देबे डन। अनफॉर्चुनेटली जदि ओरिजिनल ऑडियोटा नाही हम पाखरे तो ऑडियो को जिबे सेव को गला परे अछि एठी आनी देले ऑडियोटा डन ओके। तापर ताको नेक्स्ट करी कि पोस्ट करबे जेंति पोस्ट करिया कथा ठीक अछि मु बैक कर दउ छै बैक बुझी पाले। तो आपन को प्रथमे जो रील्स टा बनेबार अछि से रील्स टा प्रथमे सेव करे पय पड़िबो प्रथमे सेकेंड रे आपन को से रील्स से जदी वीडियो बनेबे कैमरा ऑडियोटा को पूरा 0 कर देबे मेन ऑडियोटा को फुल करिवे सेकेंड पॉइंट। अनफॉर्चुनेटली जदि से ऑडियोटा भी नाही आपन को टोटल भी ऑडियोटा मिलुनी देन सेही गीतटा जो गीतटा आपन बनै थिबे आपन को टिक्की भी मन थिबो से गीतटा किए बनै छी नहल तो से गीतटा को आपन को सर्च करे पय पड़िबो मन कर जदि ए गीतटा सेटा आइथिबो
कि जो गीतटा आप खोजुवे से गीतटा मन आपको मिलगला सिंपली ताको शेयर उपर टच करेंगे डाउनलोड करदे ओके डाउनलोड करदे जदि डाउनलोड ऑप्शन नथियो आपन पाखे कौन करेंगे शेयर करदे कॉपी लिंक करदे गूगल क्रोम रे जाइए सर्च करदे इंस्टा डाउनलोडर देन सीट जाइए पेस्ट करदे सीट वीडियोटा को डाउनलोड करदे डाउनलोड होगा ताको सिंपली जी काइन मास्टर रे एडिटिंग करदे जदि आप जानी ना केमी रील्स को एडिटिंग करा जाए ताहले मते कमेंट करंतु नेक्स्ट वीडियो आपन सिखाई देबी केमी आपण माने रील्स एडिटिंग करेंगे प्रोफेशनल रील्स एडिटिंग स्लो मोशन हो लाइट इफेक्ट हो किंबा जहाँ भी को टाइप आपन को दरकार एडिटिंग रील्स एडिटिंग कमेंट करें ठीक अच्छे तो आशा करुँचे डेफिनेटली आप बुझी पार्थिवे जे केमी साउंड प्रोब्लेम हुए ताको आम केमी सर्ट आउट करवा ठीक अच्छे तो जदि टी भी वीडियो भल लगी ना ताहले प्लीज वीडियो लाइक कर दिंतु आउ सांग सहित बहु मात्रा शेयर करूँ कहीं प्राय जन तो इंस्टाग्राम यूजर बर्तमान हो सारे यूट्यूबर तो बहुत जन कम अच्छा कि इंस्टाग्राम यूजर बहुत जन अच्छा तो हाँ आ गए था भाई इंस्टाग्राम आईडी भी जब फॉलो करना तो प्लीज जाए फॉलो करदे इंस्टा आईडी हूँ YS दिलीप तो जल्दी जल्दी फॉलो करूँ टार्गेट 1 लाख जो 1 लाख हम आप सहित पुणी थे देखा पुणी थे गोटे नुआ मीटअप तो फ्रेंड्स जब आप इंस्टाग्राम टिप्स सहित इंस्टाग्राम ग्रो करार अच्छी ना ताहले मो चैनल सहित जोड़ी ही रुहतु तो बस आज वीडियो को ये पुणी देखा नेक्स्ट वीडियो से नमस्कार जय जगन्नाथ लव यू ऑल।